छत्तीसगढ़ म शिवजी से संबंधित जगह मन अब्बड़ अकन हवय। हर जगह के अपन मान्यता अउ इतिहास हे। प्राकृतिक सुंदरता के बीच पाटन ब्लॉक के कौही गांव म भी एक प्रसिद्ध स्वयंभू शिवलिंग हवय, जेन ल देखे बर दूर-दूर से भक्त मन ह आथे। महाशिवरात्रि में कौही गांव के भव्य मेला अउ उहां के धार्मिक वातावरण जम्मो लोगन मन ला अपन कोति आकर्षित करथे। एखर अलावा सावन के आखिरी सोमवार म भी इहां जलाभिषेक करइया मन के लंबा लाइन लगथे। खारून नदी से शिवलिंग तक लाइन ह खत्मे नइ होवे। अपार दर्शन करइया मन ह आथे। एखर अलावा दुनो नवरात्रि म घलो भक्त मन के इहां अच्छा भीड़ भड़क्का रहिथे। ये पुराना डीह डांगर, मतलब मंदिर है डीह डोंगर। यहाँ खपरा माटी ये दुनिया भर के निकले। और पुराना डिहागर है। और यहाँ ये शिव जी के मूर्ति निकलिस हे मंदिर, ये शंकर जी है। त धरती में बिल्कुल बराबर रहिस कथे, हमर माँ मन बताए हे हमला। बिल्कुल रापा में खपटइस नहीं, त ये काय के देखिस कथे ना। जमीन के लेबर रहिस, हाँ, मतलब जमीन के लेबर। तभे जानिस हे। जानकारी अउ सूचना के अभाव म कोनो शिव भक्त इहां नइ पहुंचे होही, त अलग बात हवे। फेर जेन ह इहां एक बार आके दर्शन कर लिही, तेन ह इहां बार-बार आए के कोशिश करथे। पाटन के रानीतराई रोड म पड़थे गांव कौही। इहां तक आए खातिर बहुत शानदार रोड हे। जब इहां महाशिवरात्रि के मेला भराथे या फिर सावन के महीना, त आनी-बानी के गाड़ी घोड़ा के ए सड़क म आवाजाही ह बढ़ जाथे। गांव-गांव के लोगन मन इहां आथे। कोनो-कोनो तो पारंपरिक तरीका से बइला गाड़ी फांद के परिवार सुद्धा घलो आथे। धार्मिकता, पौराणिकता के साथे साथ ए समय इहां के वातावरण म छत्तीसगढ़ के स्थानीयता घलो समाहित हो जथे। कौही म शिव मंदिर के आसपास अउ भी बहुत सारा मंदिर हवय। स्वयंभू शिवलिंग के दर्शन करइया भक्त मन किंजर-किंजर के सब्बो भगवान के दर्शन घलो पा जथे। इहां के स्वयंभू शिवलिंग के बारे म पुराना लोगन मन के कहना हवे कि खारून नदी तीर जिहां अभी ये मंदिर हवे, उहां पाछू समय म एक बहुत बड़का बस्ती रिहिस और महामारी के सेती होवइया मौत से डेर्रा के जम्मो बस्ती वाला मन ह ओ जगह ल छोड़ के पास के भाटा म जाके हमा गे। तब कई दिन के बाद गांव के मालगुजार सियान ला शिवजी भगवान ह सपना म आके कहिन कि मैं तो तुमन मन के रक्षा करे के खातिर तुम्हर गांव आए हंव, तुमन काबर भगा गेव? अउ ओ जगह के पता ल दिस, जिहां खोदे के बाद ए शिवलिंग ला हेरे गिस। ओ खुदाई म लगे फावड़ा के चिन्हा आजो शिवलिंग म उपके हवय। जमीन भीतरी से निकलइया ए शिवलिंग ह लगातार हर बछर अपन आकार ल थोकिन बढ़ावत जाथे। मंदिर ह पहिली डीह रिहिस, गांव रिहिस। गांव रिहिस तो का हे, महामारी आइस कथे, सियान मन बताथे, महामारी आइस तो आदमी मन ह ये ह प्लान करे कथे पहिली गांव ला छोड़ के। तो ओकर बाद में फिर ना शिव शंभू जी इहाँ रिहिस तो सपना दिस सियान मन ला कि तुमन कार जात हो, मैं तुमन ला उबारे बर, तुमन रक्षा करे बर मैं स्वयं आत हों कहिके, स्वयंभू के रूप में कहिके। तो गांव वाले मन ह सब एक दूसरे से चर्चा करथे कि कैसे टाइप के मतलब सपना आइस अउ कैसे तोला ये करिस, का हकीकत हे, का हरे, ऐसे टाइप के। तो फिर गांव वाले मन ह सोचे कि चलो न जाके देखा जाए का हरे। तो फिर आके ना इहाँ देखिस, तो देखिस ना तो खने के चालू करिस, खनिस तो उहाँ स्वयंभू वाकई में निकलिस, जो अभी खपटा हे रापा में, फावड़ा में जैसे खनत रथे ना, तो खपटा हे वहाँ। तो ओकर बाद ओमन ह फिर मंदिर बनाइस, छोटे से मंदिर रिहिसे। ओकर बाद में फिर ये फेर मतलब ये रिहिसे जो पूजा पाठ चलत रिहिसे, यहाँ बहुत पेड़ जंगल वंगल एकदम बहुत सारे हो गए। यहाँ बस्ती का आदमी ह वहाँ गिस न तो यहाँ आए बर सोचे लगे कि मतलब यहाँ जाबो तो कैसे टाइप के जाबो, इतना मतलब जंगल, बहुत जंगल एकदम। हमर मन के अब जानती में, अब समझ ले कि हमर जानती में ना बहुत कम आदमी आए जे यहाँ मंदिर में। ओकर बाद हमरे जानती में इतना साफ होइस हे, वो मंदिर वंदिर दुनियादारी बहुत बनत गिस हे। अउ काली माई ला भी मल्लू बावा रिहिस इहाँ, जो ब्राह्मण रिहिस हे, तो वो ह अमली के पत्ता में ला हे कलकत्ता से। मोहनानंद मल्लू बाबा कहे ओला। हाँ, ओ ला हे। हाँ, अउ वो ह ना इहाँ मंदिर वंदिर के पूजा पाठ ऐसे करत रहिस, वो कुछ कारण से गोल्लर वोल्लर मार दिस कथे, सियान मन बताथे। कि गोल्लर रहिस हे, तो भाला मार दिस कथे। ओकर बाद का हे, गोल्लर खतम हो गे। गाँव में। तहन वो ना भाग गे, गाँव वाले मन मारो मारो करिस तो। हाँ, ओकर बाद फिर ना परमानंद गोस्वामी आइस हे। ओकर बाद अउ पहिली रहिस हे कोई, उहू ह मतलब लंद-फंद वाले रहिस हे। लंद-फंद रहिस हे। तो परमानंद गोस्वामी आइस, फिर इहाँ ना शिव पार्वती के विवाह रचाइस, अउ ओकर मतलब माता पिता बनाए गिस। ये का नाम रहिस का? ढीमर गौंटिया। ढीमर दाऊ जरवाए वाला। अउ पार्वती के पिताजी बने रहिस हे। अउ इहाँ के जो मालगुजार रहिस, वो ह शिव जी के पिताजी बने रहिस हे। अइसे मतलब शादी करिस, वो का हे महाशिवरात्रि में। वो समय शादी रचिस ना, तो वो समय से मेला अभी तक चलते आत हे। हाँ, चलते। अब तो भव्य भराथे बहुत। मतलब 72-73 से मतलब। शिवलिंग के साइज भी बढ़त हे का पहिली ले? बढ़ गे, बहुत बढ़े। वो तो छोटे से रहिस बताथे। वो तो नानकन का। हाँ, छोटे से रहिस हे। अब तो इतना विशाल हो गे हे कि मतलब 4 फीट के हे अभी। हाँ, 4 फीट, अउ हमन अइसे धरबो ना तो नहीं हमाय। नहीं हमाय, अइसे ऊपर से अइसे करथन त हमन ला आ जाथे, अइसे पकड़ डरथन। लेकिन अइसे नीचे ल धरहूँ कबे त नहीं पकड़ा। नहीं पकड़ा। ए जगह अपन मानता मंगइया मन अब्बड़ हवय। शिव मंदिर के ठीक पाछू म एक बहुत पुराना तरीका से बने हुए बावली हवय, जिहां के सीढ़िया म आप मन बइठ के सुस्ता घलो सकथव। शिव मंदिर के आसेपास इहां आप ला दर्शन होही काल भैरव के। काल भैरव मंदिर म शैलपुत्री के मंदिर हवय, ब्रह्मचारिणी देवी मंदिर, माँ चंद्रघंटा मंदिर, कुष्मांडा देवी के मंदिर, स्कंद माता के मंदिर, माँ कात्यायनी देवी के मंदिर, कालरात्रि के मंदिर, माँ गौरी के मंदिर। मंदिर के प्रांगण म ही नव दुर्गा के नव रूप मन के अलग-अलग मंदिर हवय। कौही के काली माता के विषय म भी घलो बड़ अकन कहानी हवय। ते पाय के इहाँ शिवलिंग के साथे साथ इहाँ विराजित काली माता के दर्शन करे खातिर भी दूर-दूर से लोगन मन आवत रहिथे। पुराना लोगन मन ह कहिथे कि कलकत्ता म दू ठो काली माई रिहिस, जेन म एक ल इहाँ के तांत्रिक बैगा मोहनानंद ह इमली पाना के डोंगा म लपेट के लाने हवे, अउ कलकत्ता म वो जगह आज ले खाली हे। कौही के काली माता ह बैगा से बोले रिहिन कि मोला सबसे ऊंच जगह म राखबे, त बैगा ह मंदिर के सबले ऊंचा स्थान म काली माता ला विराजमान करिन। तांत्रिक बैगा मोहनानंद के घलो मूर्ति मंदिर प्रांगण म देखे बर मिलथे। एखर बाद इहां पूजा पाठ बर एक बहुत ही परमानंद गोस्वामी नाम के साधु संत अउ प्रतापी पुजारी आइस। ओहा इहां संतोषी माता के मंदिर बनवाइन। कहिथे, परमानंद गोस्वामी हा जब संतोषी माता के पूजा ला करत करत नाचे बर धर ले, त एक सांप ह घलो अपन पूछी के भार म खड़ा होके ओखर साथ नाचे। ओ सांप के दर्शन आज ले घलो लोगन मन ला होथे। छत्तीसगढ़ के भक्ति गीत गवैया, छत्तीसगढ़ के स्वर सम्राट दुकालू यादव जी घलो ए जगह बर भक्तिपूर्ण रहिन। इही मंदिर प्रांगण म ओहा अपन महान भक्तिपूर्ण छत्तीसगढ़ी गाना झूपत झूपत आबे दाई के शूटिंग ला घलो करे रहिन। ए जगह के महत्ता ला जाने के बाद आप मन के घलो मन होही कि अपन जम्मो कुटुंब परिवार ला जोर के इहां आ जाना चाही। उतलंगा के सोशल मीडिया डहर ले हमू आप मन ले बोलत हवन कि इहां एक बार आके अपन मनोकामना ला पूरा कर लो। ब्यूरो रिपोर्ट, उतलंगा न्यूज। उतलंगा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंगा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंगा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंगा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंगा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंगा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंगा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंगा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंगा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनो, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।